आम दिमाग हो ना, दिमाग। तो? आने से ना, नौकरी मतलब बड़ी बड़ी पोस्टिंग आप। बड़ी बड़ी पोस्टिंग कुणसी छे जी, मैं नौकरी कोनी माकी। कई डिपार्टमेंट है, कई। कुणसा छे, एक ही बता दो। हैं? एक ही बता दो। कलेक्टर देख लो, आईपीएस ऑफिसर, अरे जज, अरे मेरी सुन। बड़ा बड़ा डॉक्टर, सब लुगायां। अरे वे तो नकली ड्यूटी छे, असली ड्यूटी पे थाने कोनी मिले। कुणसी? दो डिपार्टमेंट ऐसा जिम थाने ड्यूटी कोनी मिले। कुणसी? एक तो फायर ब्रिगेड, आग बुझावा की कंपनी के अंदर थाने कदी नौकरी कोनी मिले। ऑफिस में रहते हैं हम। अरे भाटा रहे छे, थाने नौकरी मिले ही कोनी। क्यों कोनी मिले बताओ थाने? क्योंकि थाने तो आज तक दुनिया घरां में आग लगाई छे, कोई के जार पाणी कोनी ढोल्यो तक। ये वजह से थाने नौकरी कोनी मिले भी डिपार्टमेंट में। और? एक दूसरो डिपार्टमेंट और है। कुणसो? पोस्टमैन की सर्विस। बी में क्यों नहीं मिले? डॉक्टर बना देगा थाने, मास्टरनी बना देगा, लेकिन कदे थाने पोस्टमैन कोनी बनावे। क्यों? थे एक डिलीवरी ने पहुंचाबा में 9-9 महीना लगा दो थाने, कुण दे लगो ड्यूटी पे थाने। बात खत्म करो। मेरी बात सुनो, ये छोटी मोटी नौकरियां छे। तो बड़ी नौकरी कुणसी बड़ी है? पे तो मैं ही छा। अच्छा, तो में दिमाग है? हाँ। अच्छा? पूरो दिमाग। कत्तो दिमाग है थारा, बता ना, बता, बता। दिमाग कोई से नापबा को थोड़ी छे। नहीं, नापबा कोई है। आजकल तो हर आदमी को कैपेसिटी होती है, पावर ब्लैंक मशीन में घुसायो और पूरा दिमाग बाहर आ जाए। हाँ, तो मशीन ले आओ, फिर घुसार देख लियो। तेरे में दिमाग कोनी लेकिन। क्यों? दिख रहा है। मेरे में दिमाग कोनी? तेरे में दिमाग नहीं है, दिख रहा है। काई दिख रह्यो? थारे दिख रियो छे। काई? मन्ने काई सब नहीं दिख रियो छे। काई? बहुत सुंदर दिख रहा है, मजा आ रहा है देखने में। सही सही बता दो, काई दिख रह्यो? भाई साहब, दिख रह्यो, तन्ने दिख रह्यो ना? सही बता दो। मजो आगो, दिख रह्यो है। मैं पिटाई कर दूंगी, सही बताओ, काई दिख? भगवान की सौगंध, दिख रह्यो है। बताओ, काई दिख रह्यो है? कान को झुमको और काई दिखेगो? इलियों को थाने दिमाग कोनी, थाने दिमाग कोनी, उतनी सी बात कहता तू घबरा के रे बाहर काई दिख रह्यो है? अब मैं लुगाई जात छा, हाँ। घबरा तो हर कोई जाए, ये अरे बोल दे तो। लुगाई नहीं, तुम्हें दिमाग नहीं है। मैं पूरो दिमाग। और मेरे दिमाग की परीक्षा लेके देखना। ओहो। अव्वल नंबर है। थाका दिमाग की परीक्षा लेऊं? पूछ ले। पूछूं? लाग तो कोनी रिया। हैं? लाग तो कोनी रिया। मतलब लग नहीं रहा मैं? लाग कोनी रिया भाई, थे म्हारा सवाल का जवाब दे देगा। एंड बेंड लाग रहे, नीचे सु गइयां, ऊपर सु बीच में सु तूंद काट मिली है, ऊपर सु टमाटर की जियां टिंडो धर मेल्यो जियां। अयान को तो भेस लाग रह्यो है थाको। एक बात बताऊं के तन्ने? हाँ। चाहे मैं कैसा भी दिखूं, लेकिन जिसको पसंद हूं ना, उसको दिल से पसंद हूं, कसम से। पूछूं? हाँ, पूछ। सवाल? हाँ, पूछ। पहलो सवाल। जी। जवाब सही दीजो। बिल्कुल जवाब सही मिलेगा। हाँ। हाँ। और नहीं दियो ने, हाँ। तो मोट्यार हार जाएंगे। देख म्हारी सुन, कोई तो एक सवाल को एक जवाब दे। अच्छा। लेकिन बंदो दो दो जवाब देर जालो। पक्की? हाँ, पक्की। पहलो सवाल। ऐसा कोई सवाल, ऐसा कोई जवाब नहीं बना जिसमें ये लोग हंसेंगे नहीं, और ऐसा कोई जवाब नहीं दिया मैंने जिसके अंदर ये दिल से ताली नहीं बजाएंगे। पहली बात तो ये हाथ को कंट्रोल रखो, नहीं तो अगर मेरा हाथ चल गया। ये भी दिमाग का ही काम है। अब मेरो दिमाग देख जो थी। देखो भाई साहब, किया है दिमाग को काम। घणा आदमी की तो जुबान चाले, कोई की जुबान चाले, कोई को दिमाग चाले, कोई को हाथ चाले, कोई को पाँव चाले, कोई को काई चाले, सब अपना अपना जुगाड़ हाँ, चाले। कोई बात को ना, भी मेरा के के चालेगा, थाने ठीक पड़ जाएगा। हाँ, पूछ, पूछ। पहलो सवाल। जी। ईश्वर की सबसे अच्छी रचना कौन सी है? राम रहीम बाबो, आशाराम बापू और हनीप्रीत। ये तो हंसबा का डायलॉग है। वैसे देखा जाए तो दुनिया के अंदर भगवान ने सबसे अच्छी, सब सुंदर सुंदर रचनाएं करी है। अच्छा। लेकिन कहते हैं कि जिसको याद है और जिसके है मौजूद या नहीं है, लेकिन जो उसको दिल से सम्मान करता है, वो है सबसे सुंदर। दुनिया में जो कोई भगवान ने आविष्कार किया है, जिस चीज को बनाया है, रचना की है, वो है सिर्फ इंसान की माँ। माँ से बढ़कर दुनिया में कोई सुंदर रचना नहीं हुई आज तक। समझ गई बात को? क्या हुआ? जवाब सही। बज गई, बज गई ताली। हाँ। बड़े से तो बात के थे, थाका तो कत्ते फोकस में ला रख्यो चाहे। आको तो ध्यान अंडी कोना अपना डी। तो? आको तो अंडी फोकस से छोरा को ऊपर, अपना डी कोन झांक बे बाहर। अच्छा। हाँ। जीसू, पूछ। सबसे अच्छा फूल? धतूरा को। धतूरा को। बढ़िया धतूरा को सुंदर दिखे भी है, शाम के शंकर भगवान के चढ़ा दियो। पण बिया कहवे कि भाई कपास को फूल सबसे सुंदर रिया करे। अच्छा। सबसे अच्छी खुशबू? दूसरा को पाद सूंघबा। हाँ। ते सूंघे सा? भाई, राम की सोगन है ना, या पाद एक ऐसो प्रोडक्ट बनायो छे, पाद एक ऐसा प्रोडक्ट है, सात फेरा खार लुगाई लिया, माँ कसम खार कुछ पूरा परिवार ने छोड़ आओगी, लेकिन उन जगह तो झूठी कसम खा जाओगे, भाई राम का, बबलू का पापा, मैं तो को पादी, रजाई में तू ही पादियो भाई। मतलब आज सच्ची बात है। तो आ तो वही मजाक वाली बात कि भाई खुशबू सुगंध सबसे ज्यादा काई की आवे। तो बात तो यहाँ मान लियो कि थे अति दूर खड़ा हो ने, और मैं अठे सूं अगर पाद दियो ना तो मैं अंडे सूं काचो पड़ जाऊं यार, जिसे मैं पाद देड़ो। मतलब पादे वाला को मुंडो ये अलग दिख्या करे। और सबसे पहले बास कुण नै आवे? जको पादे। हाँ। अब या तो थी खुशबू वाली बात। और वैसे देखा जाए तो अब लो, अब बजेगी जवाब पे ताली। हाँ। कहते हैं कि सुगंध दुनिया में हर प्रकार की होती है। फूल से खुशबू मिलती है, सेंट से, परफ्यूम से, ना जाने कितनी प्रकार की खुशबू होती है। लेकिन जो सुगंध की जहां बात होती है, तो मेरी धरती माँ पे जब पहली बार बारिश होती है और इस मिट्टी से जो धीमी धीमी सुगंध निकलती है, उससे बढ़कर कोई दुनिया में सुगंध नहीं हो सकती, क्योंकि वो मेरी माँ की सुगंध है। सबसे अच्छी मिठास। लुगायां की, मोट्यारां की? दोनों की बताओ। लुगायां की तो एक दूसरी की चुगली करे जणा मौज आवे मिठास में, आंख आपस में ना। और मोट्यारां के? एक मिनट रुक जाओ, थे अतरा क्यों हंस रहे हो? के थे करो चुगली? और सुने, मोट्यार ने बताऊं कद आवे छे स्वाद? शाम की पाव पीर एक बोतल को काम करे, तेरी बहन की, तेरी की माँ। ए! बहन बहन नहीं। थारी बहन की, थारी की। शादी में डांस करूं यार, इमें काई शक छे तो। अरे फिर भाई साहब, आगलो पिए तो पावो और पावर कतरो दिखाओगो पूरी बोतल को। तेरी बहन जीजी की, तेरी की मम्मी की, तेरी का मम्मी का, तेरी का मम्मी का, तारी मम्मी का, तारी का। आगी बात पाछी। तारी मम्मी का, तारी मम्मी का, तारी का। काई? पावां में ढोक दिया और काई। ये सिस्टम से बनेड़ी बात थी। माँ का, बहन का नाम मत लिया करो फालतू। देखा जाए तो गाली में भी मिठास है, लेकिन कहते हैं कि जुबान से बड़ा मीठा दुनिया में कोई चीज नहीं है। जुबान ही सबसे बड़ी मीठी है। सबसे अच्छा दूध? गंडकड़ी को। पिया छा? नहीं पियो तो गन, पण लोग बाग खेवे छ भाई गंडकड़ी को दूध बहुत पौष्टिक रहे। अच्छा, ते पीरी बड़ा उसी होया। यो तो मजाक की बात है। हाँ। लेकिन कहते हैं कि जिसने गंडक का दूध पी लिया ना, गंडकड़ी का, गंडक का नहीं, मतलब गंडकड़ी का, जिसने गंडकड़ी का दूध पिया ना, वो आज तक कहीं इंटरव्यू में फेल नहीं हुआ। अच्छा। हाँ। ट्राई। लेकिन कहते हैं दुनिया में गाय, भैंस, दूध, न जाने कितने अल्ट्राटेक पाउडर मिला करके पता नहीं क्या क्या प्रोटीन आता है। साहब, इसको खाओ, बॉडी बन जाएगी, इसको खिलाओ अपने बच्चे को, 3 साल का बच्चा है, 35 साल का लगेगा। या कई प्रोडक्ट आवे छे। लेकिन भाई साहब, कहते हैं अपनी माँ के आंचल से निकले हुए दूध, उससे बढ़कर शुद्ध दूध दुनिया में हो नहीं सकता, क्योंकि वो मेरी माँ के आंचल का दूध था। इसलिए से दूध तो वही है सत। था। हाँ, था, पिया जब था, अब क्या ही, तब क्या पीता रहेगा तो बुढ़ापा में भी। अरे तो थे कोन पे तो वो बालक टाबर तो पिए। तो मेरा सबका डिठेगा थोड़ी, मैं तो मेरी माँ की बात कर रही हूँ। अच्छा। तो तड़के थारी बेबी कहेगी कि हाँ, था, ये तो था, था। औरत मांग में सिंदूर क्यों डालती है? क्योंकि सब मोट्यारां ने ध्यान पड़ जाए तो भाई प्लाट की रजिस्ट्री हो चुकी, छेड़छाड़ी मत करो। मर्द मांग में सिंदूर क्यों नहीं डालता? वो एक गऊ चराया, उसका आज तक कागज तैयार नहीं हुए, ऐसे ही रहता है सूना ही वो। अच्छा। रजिस्ट्री नहीं होती उसकी। दुल्हन के साथ में वरमाला के समय कुछ कुंवारी, कुछ शादीशुदा महिलाएं क्यों होती है? जिस प्लॉट की रजिस्ट्री करवानी होती है ना, उसके आसपास खाली रजिस्टर्ड प्लॉट दिखाने पड़ते हैं, तब जाके रजिस्ट्री होती है। समझ गई? अब एक चीज पूछता हूँ, आखिरी सवाल। आखिरी काई, थाको तो पहलो भी यही है। नहीं, आखिरी। अब पूछूं। याद क्यों खेंच रहा जी मेरो? अब सुन, घुमा फिरा के बात वहीं आएगी, देखना बाप। गौर करना शब्दों पे, है ना। राधिका, ऐसी दुनिया में क्या चीज है, अच्छा, जिसको इंसान हो या लेडीज हो, बच्चा हो, कोई भी हो, खा सकता है, चाट सकता है, गरम कर सकता है, ठंडा कर सकता है, उसमें गोबर भर सकता है, उसको पानी भर सकता है, उसमें कचरा भर सकता है, उसको साफ कर सकता है, उसको शुद्ध कर सकता है और मजबूत कर सकता है। एक ही चीज है यार, बता। कोनी? कोनी। तो मैं ही कोनी, बाकी समझ है। दिमाग। मेरे में दिमाग है। शुरू में भी बात ये आई, टार खत्म कर दी। समझ की बात, तेरे में दिमाग नहीं है। अगर तुम दिमाग होता तो तू बता देती अब तक। चलिए, एक काम और कर। इंडिया के अंदर कितने गेट हैं? दो। कौन कौन सा? इंडिया। और? दिल्ली। बस, एक गेट और से। कौन सो? कोलगेट, थारो बाप, वो भी इंडिया को ही छे, कोलगेट। कोनी दिमाग? कोलगेट मेरो बाप कोनी तो। नहीं, तेरो कोनी, मेरो छो, मेरो छो, हाँ। मेरो छो। वो भी मेरो बाप छे, तो वो भी तेरो बाप छे। पूछ क्यों? क्योंकि मेरा बाप तेरा बाप, ससुर है ससुर है जी, ससुर तेरा डोकरा जब मेरा डोकरा हो सकता है, तो मेरा डोकरा तेरा डोकरा नहीं हो सकता? होगी। एक चीज और, दुनिया में कितने प्रकार के कोट की मान्यता है? ब्लैक। ये क्या होता है? कालो, हाँ। धोलो, खाकी। यानी कि वकील, डॉक्टर और पुलिस, हाँ। तीन की। और चौथा एक और है। कौन सो? साड़ी के नीचे पहना जाता है पेटीकोट, वो भी कोट में ही आता है। आखिरी एंड अंतिम सवाल। दुनिया में ऐसा कौन सा प्रोडक्ट है जिसको महिलाएं बड़े प्यार से पहनती है और बड़े प्यार से लवली लवली स्टाइल में खाती है? लौंग। जूती। खाओ भी और पहरो भी जो, स्पीड, स्पीड, स्पीड। आइए, एक बार जोरदार जयकारा होना चाहिए। आखिरी करता करता चार सवाल पूछ लिया। अरे, यही तो दिमाग है। झूठा आदमी। इसीलिए तो इंडिया की आबादी इतनी हो गई। भारत सरकार कहती है, "हम दो, हमारे दो", लेकिन भाई, जाके ट्राई करो, सात सात मिलेगा एक एक घर में। ये तो है इस इंडिया का सिस्टम। अरे। जय। हाँ। एक बार और कर लिया आपने, पता नहीं आगे फिर मौको मिले, कोन मिले। क्यों, मरेगी कांई? ये चल जाएगी। वैक्सीन लगवा ली तन्ने सबने तो, थारी के? मैं तो लगवा रखी हूँ। हाँ, तो तू भी ना मरे। हाँ, जब बोलो। कर लियो। कांई होगो? फोन कदा नीचे रखाड़ो, हाथ तो खड़ो कर लियो। अरे तो लुगाइयां चाह न पांकी बुद्धि ने पचाड़ी रहे माथा पे। अन पहले खैब कर भाई, कांई करनो छे। तू कड़े कड़ा चुक और कोई ने घूंसा मत दुआ दीजो आपस में उंडे बैठी बैठी। हाँ। बोलिए जगदम्बा भवानी की। क्या बात है, क्या बात है। बड़ो जोर लगायो, भगवान की कसम। राम जी महाराज, अगर ये इंडिया सरकार लुगाई ने दे दे ना, तो पाटा पाटियो साफ कर दे भाई। पाटियो पाटियो कोन करा मैं, इंडिया के ताई वहां पहुंचा दे, जगह कोन है। तू तो बोली, "बोले बालाजी महाराज की", तो ही वो करे, क्या? थाका देखा। मर्द is मर्द। ओहो। बोलिए बालाजी महाराज की। एक यहाँ जाने कोई आकाश में बादलों फाटे उस बेटी का बाप की। ये तो स्टाइल होती है। आइए, thank you.